अभी मगहिया भाई बहन के भूलेटन काका के राम राम। आथिन देश दुनिया के मगहिया खबर में सबसे पहले सुनथिन आज 400 साल पुराना अयोध्या केस पर देश के सर्वोच्च न्यायालय अपन फैसला 10:30 बजे सुने तक। सीजेआई के साथे 5 जज के बेंच ई फैसला सुने तक। उत्तर प्रदेश के साथे साथे समूले देश में सुरक्षा के पुख्ता इंतजाम। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी के साथे साथे धर्म के साधु संत सभी लोग से कैलन शांति और सौहार्द के अपील। उत्तर प्रदेश के सभी स्कूल कॉलेज 11 नवंबर तक बंद। मुख्य न्यायाधीश रंजन गोगोई के मिला Z+ सुरक्षा। करतारपुर कॉरिडोर के उद्घाटन आज हुए। पाकिस्तानी प्रधानमंत्री इमरान खान करतन करतारपुर कॉरिडोर के पहिलका जत्था के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज हरियर झंडा दिखा के करतन भारत से रवाना। पंजाब के मुख्यमंत्री कैप्टन अमरिंदर सिंह और भारत के पूर्व प्रधानमंत्री डॉक्टर मनमोहन सिंह भी करतारपुर जयतन। महाराष्ट्र के मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस राज्यपाल के कल सौंपलन अपन इस्तीफा। भारतीय जनता पार्टी और शिवसेना दोनों एक दूसरा पर मढ़ रहलन है आरोप। महाराष्ट्र में राष्ट्रपति शासन लगे के बढ़ल आसार, उन्हें एनसीपी और कांग्रेस कर रहलन है एक साथे मिलके विचार। गांधी परिवार के सोनिया गांधी, राहुल गांधी और प्रियंका गांधी के एसपीजी सुरक्षा हटा देवल गए। अब उस सभे के Z+ सुरक्षा मिलल। समूले देश में अब खाली एसपीजी सुरक्षा देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के भेटाए। कांग्रेसी नेता सर एसपीजी सोनिया, राहुल, प्रियंका के हटावे के कैलन विरोध। भाजपा के वरिष्ठ नेता लालकृष्ण आडवाणी मनौलन अपन 52वां जन्मदिन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी और गृह मंत्री अमित शाह आडवाणी जी के घरे जाके दिलन बधाई। भारी बर्फबारी के चलते जम्मू कश्मीर हाईवे और जम्मू के रनवे बंद हो गया। प्रोफेसर केसी सिन्हा और प्रेम वर्मा के संयुक्त रूप से मिला बिहार के सर्वोच्च शिक्षा सम्मान मौलाना अबुल कलाम आजाद शिक्षा पुरस्कार। अखिल भारतीय माहुरी वैश्य महामंडल के शताब्दी समारोह आज और कल गया के ऐतिहासिक गांधी मैदान में मनावल जाए। ई महामंडल में 50,000 से बेसी माहुरी वैश्य परिवार के जुटे के संभावना है। हिसुआ नवादा स्थित तमसा नदी तट पर मनावल गेल तमसा महोत्सव। आसपास के लेकर तमसा नदी के बालू से कैलन सैंड आर्ट के प्रदर्शन। जगह जगह पर धूमधाम से मनावल गेल सम्राट जरासंध के जयंती। शेखपुरा में राज्यस्तरीय विद्यालय कराटे प्रतियोगिता 13 से 15 तारीख तक आयोजित कैल जाए। 2 दिवसीय राज्यस्तरीय विद्यालय बालिका खो खो प्रतियोगिता जहानाबाद में संपन्न हो गए। इस अवसर पर जहानाबाद के जिलाधिकारी नवीन कुमार खिलाड़ी सभा के संबोधित कैलन। मुश्ताक अली ट्रॉफी टी20 के पहिलका मैच में आंध्र प्रदेश बिहार के 10 विकेट से हरा दिलक। टी20 मैच में 2500 रन बनावे वाला रोहित शर्मा बनलन दुनिया के पहला खिलाड़ी। आज अयोध्या पर फैसला आवत। अपने सब भाई बहन से हमहू अपील कराई कि शांति और सौहार्द बनैले रखता थे, अफवाह पर कोई ध्यान न देते। एक बार फिर से अपने सभी के बुलेटन काका के राम राम।